नवरात माँ मैया, आ जाओ नवरात माँ मैया, करके 16 सिंगार। जगमग जगमग जोत जलते सजे हवे तोर द्वार। जगमग जगमग जोत जलते सजे हवे तोर द्वार। आ जाओ नवरात माँ मैया, आ जाओ नवरात माँ मैया, करके 16 सिंगार। जगमग जगमग जोत जलते सजे हवे तोर द्वार। जगमग जगमग जोत जलते सजे हवे तोर द्वार। काली माई माँ जोतवाली, शीतला दाई है अम्बे माई, चढ़ के आ जाओ भगवा सवारी, त्रिशूलधारी दुर्गा भवानी। कुर्बा के सर मंगला दाई, रतनपुर के है महामाई, डोंगरगढ़ के माँ बम्बलाई, संबलपुर के माँ समलाई। दर्शन भर मोर नैना तरस गे, दर्शन भर मोर नैना तरस गे, करके 16 सिंगार। जगमग जगमग जोत जलत है सजे हवे तोर द्वार। जगमग जगमग जोत जलते सजे हवे तोर द्वार। छैल के डोकरी दाई तया जा, रायगढ़ के बूढ़ी माई तया जा, सितरिंगा के माँ बंजारे, अम्बे टिकरा के भगवती दाई। नुनबिरा डंगलेश्वरी दाई, पहाड़ के आजा मड़वा रानी, बहरा मार के बिहारिंदाई, घर में बैठे अंधियारी माई। अरुण तोरे जसला गाँव, अरुण तोरे जसला गाँव, कर कर तोला गोहार। जगमग जगमग जोत जलत है सजे हवे तोर द्वार। जगमग जगमग जोत जलते सजे हवे तोर द्वार। आ जाओ नवरात माँ मैया, आ जाओ नवरात माँ मैया, करके 16 सिंगार। जगमग जगमग जोत जलत है सजे हवे तोर द्वार। जगमग जगमग जोत जलते सजे हवे तोर द्वार। जगमग जगमग जोत जलत है सजे हवे तोर द्वार। जगमग जगमग जोत जलत है सजे हवे तोर द्वार। C-Log Digital Recording Studio, Cordoba. Contact number 9907119215.